हाँ पंचू, ते हा ये बता, सांप कितने प्रकार के होते हैं? ढोड़िया, मुसलेड़ी, अजगर, डोमी, गौहा डोमी, पिटपिटिया, असड़िया, अउ एक ठन अहिराज घलो होथे, जेन ह अपन पूछी से कोचक दिही ना, त आदमी ह पानी तको नी मांगे। हे नाग देवता, मोला कभू मत चाब दे, अउ एको दिन चाबे के मन होही ना, त ड्रम में से एको झिन ला चाब देबे। ए टूरी, तुही ला चाबे ना सांप ह, हमन ला काबर चाबही? Good morning madam. Good morning बच्चे लोग, गुड मॉर्निंग। तो बच्चे लोग, आज हमन पढ़बो नांग पंचमी के बारे में। अरे मैडम, पहली हाजिरी ला तो ले लेबो। अरे अरे, मैं तो भुला गे रहेंव रे, बने करेस ते सुरता करवाएस ता। हाँ, तो सबले पहली नाम हे भिंदोल। आए हंव मैडम, आए हंव। वाह रे टूरा, अइसने कोनो हाजिरी बोलथे रे? चल, मैं फिर से नाम लेवत हंव, अच्छे से बोलबे। हाँ मैडम, हाँ मैडम, ये बार एकदम इंग्लिश में बोलहूँ। तो चुप तो टूरा। हाँ, तो सबले पहली नाम हे भिंदोल। Pregnant madam. ददा, आज तो भिंदोल ह नइ बांचे रे। का बोलेस? तेहा रुक रे टूरा, आज तोर मजा ल बतावत हंव। प्रिंसिपल से तोर शिकायत नइ करहूँ ना, तो मोर नाम बदल देबे। अब का होगे मैडम, मैं कुछ गलत कहि पारेंव का वो? अबे भिंदोल, ओला प्रेग्नेंट नहीं, प्रेजेंट कहिथे। अब प्रेजेंट मैडम, प्रेजेंट मैडम। हे भगवान, ये टूरा मोला परेशान कर डरिस रे। अब जेन अच्छे से नहीं बोलही ना, ओकर एब्सेंट डालहूँ। हाँ, अगला हे फूलमती। मैडम, वो फूलमती ह गोबर सइते गे हे, तेकर सेती नहीं आइस। फूलमती एब्सेंट। जकाड़ो। Present madam. Panchu. Yes madam. चंपा। Present madam. भकानन। Present madam. डामर। हाय दादा, सिरतोन हाजिरी के समय ही पहुंचे हंव रे। आ गेंव मैडम। अरे, अभी कइसे आथस रे तेहा? अरे मैडम, कल रात के पानी गिर गे रिहिस ना, त मोर चड्डी ह कच्चा हो गे रिहिस, त उही ला सुखात रहेंव। चलो अपने जगह में जाकर बैठो। हाँ तो रे टूरा, तेहा लड़की मन के लाइन में कइसे बैठ गेस रे? ले ना मैडम, कहीं नहीं है, बैठन दे। हाँ, तो सब कोई नाग पंचमी के बारे में पढ़ के आए हो कि नहीं आए हो? अरे पूछ ना मैडम, पूछ ना, का जानना हे तोला नाग पंचमी के बारे में? अच्छा, तो तेहा ये बता बेटा, नाग पंचमी कब और क्यों मनाया जाता है? नाग पंचमी हर साल हरेली के पांचवा दिन मनाया जाता है। हाँ? अउ भगवान विष्णु जेन शेष नाग ऊपर बैठे रहिथे ना, ओकरे बर नाग पंचमी मनाए जाथे। अरे वाह बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं तो तुमको निच्चट भोकवा समझी थी, लेकिन तुम तो बड़ा होशियार हो रे। हाँ डामर, एती आ। हाँ बता मैडम, का होगे? बेटा तुम ये बताओ, नाग कितने प्रकार के होते हैं? नाग ला कहे मैडम, नाग हा अब्बड़ प्रकार के होथे। वइसे तो हमन डोमी सांप ला नाग कहिथन मैडम। हाँ? अउ एक ठन किंग कोबरा घलो होथे, जो हमर भारत देश में ही पाए जाथे। उही सांप ला हमन सांपों के राजा कहिथन, किंग कोबरा। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। हाँ पंचू, तेहा ये बता, सांप कितने प्रकार के होते हैं? ढोड़िया, मुसलेड़ी, अजगर, डोमी, गौहा डोमी, पिटपिटिया, असड़िया, अउ एक ठन अहिराज घलो होथे, जेन ह अपन पूछी से कोचक दिही ना, त आदमी ह पानी तको नी मांगे। शाबाश बेटा, शाबाश, तहूँ ह एक नंबर तैयारी करे हस रे। कहाँ गे रहे हो जी, बिहनिया बिहनिया ले? अरे, ओ नान नान लइका मन ह नारियल जीत खेलत हे वो, तेला देखत रहेंव। अउ एक झन हमर लइका हे, जेन ह 10 बज गे हे, अउ अभी तक ले उठे नहीं हे। का कहे? साले अभी तक ले सुते हे। पंचू, ए पंचू, अरे उठ रे। का होगे बाबू, एक कन सुतन दे ना गा। वाह रे साले, आज नांग पंचमी हे, जा ना बे खेत कोती, दूध लाई धर के। का कहे? आज नांग पंचमी हे? अरे अरे, thank you Babu, thank you. आज तो मोला दरहा पहाड़ चढ़े ल जाना हे गा। वाह रे साले, तोर से दू ठन सीढ़ी तो चढ़ाए नहीं अउ दरहा पहाड़ चढ़हूं कहिथस बे। अरे अरे बाबू, तेहा टेंशन काबर लेथस गा? हमन हा बाइक में जाबो। त साले तोर बाइक ला दरहा पहाड़ में चढ़ाबे बे। सुन रे टुरा, तेहा पहिली लाई मुर्रा ल धर के खेत जा। हाँ? तेखर बाद जात रहिबे तोर दलहा वलहा पहाड़ चढ़े बर। नहीं नहीं, मैं कहूँ नहीं जाऊँ, कहूँ मोर दोस्त मन हमला छोड़ के अकेला अकेला चल दिही ता। सुन लेवा जी, अगर ये टूरा ला बिना दूध लाई चढ़ाए कहूँ जावन देबे ना, त मोर से बुरा कोई नहीं होही। प्लीज गा बाबू, मोला जावन दे ना गा। अबे, तोला समझ में नहीं आय का बे एक बार में? साले जिद करत हस। जा सोज बाय लाई मुर्रा ल धर के खेत कती जा। अब कहूँ मोर दोस्त मन ह मोला छोड़ के अकेला अकेला चल दिही ता। अरे नहीं जाय बेटा, मैं तोर दोस्त मन ला बोल डरे हंव, मोर बेटा ओला लेके जाही कहिके। वाह दे, वाह गा बाबू, तोला तो झूठ घलो बोले नहीं आय गा। तो चुप तो टूरा। अरे अरे सिरतोन बेटा सिरतोन, मैं झूठ कहाँ बोलत हंव रे? पंचू, ए पंचू, चल ना रे, तेहा दूध ला चढ़ाए बर नहीं जास का? देख बे, तोर दोस्त मन ला देख ले। अउ एक तैं हस, जो दूध लाई नी चढ़ाए जांव कहत हस। अरे कका, अब हमन आ गे हन न गा, अब तो यहू जाही दूध लाई चढ़ाए बर। कइसे बे पंचू, हमर साथ जाबे कि नी जास रे दूध लाई चढ़ाए बर? अबे, अबे, महूं काबर नी जाहूं बे? ददा, ददा, दे ला दूध लाई ला, महूं जाहूं दूध लाई चढ़ाए बर। ए ले बेटा, बने नाग देवता ला कहिबे, ए साल बने बने धान पान होय। चला रे, चला रे, दूध लाई चढ़ा के आबो, तहां ले मस्त दलहा पहाड़ चढ़े जाबो साले ला। ए दे बे, इही ढिलवा हरे, इही ढिलवा में रोज नांग सांप ह निकलथे। ले ना तबे भिंदोल, जा चढ़ा ना बे। अब बा, मोला डर लगथे भाई, कहूं नांग सांप ह निकल के मुही ल चाब चुबी दिही ता। वाह रे साले, खुद नांग सांप ह मत चाबे कहिके हमन दूध चढ़ावत हन, अउ नांग सांप ह चाब दिही कहिथस बे। तो जा ना बेटा, तिही ह पहिली चढ़ा। हे नाग देवता, मोला चाबे वाबे मत, मैं आवत हंव दूध लाई चढ़ाए बर। हे नाग देवता, मोला तोर से अब्बड़ डर लागथे, त मोला कभू मत चाबे भगवान, मैं हर साल दूध लाई चढ़ाए बर आहूं। देखे बे, मैं चढ़ा के आ गेंव, अब तें ह जा। अरे पंचू भाई, मैं ह सबसे छोटे हरंव, त मैं ह लास्ट में जाहूं, तें ह जा ना अभी। वाह रे साले डरपोकना, तें ह काबर आए हस बे? नाग देवता की जय। हे नाग देवता, ए साल बने बने धान पान ला होवाबे भगवान, मैं ह हर साल दूध लाई चढ़ाए बर आहूं। ले बे, मोरो होगे, अब तें ह जा। अब मोर पारी आगे। अरे भिंदोल, तुहू मन आए हो का रे दूध लाई चढ़ाए बर? हाव, हाव, हमू मन आए हन। त खड़े खड़े देखत काबर हस रे, चढ़ा ना। ए का चढ़ाही साले डरपोकना, कतका बेर होगे इही तीर खड़े खड़े देखत हे। अबे भिंदोल, जल्दी चढ़ा, नहीं तो दलहा पहाड़ जाए बर देरी होही। जय नाग देवता। हे नाग देवता, मोला पास करा देबे, मैं हर साल दूध लाई चढ़ाए बर आहूं। ले वो जकाड़ो, तहूं ह जल्दी चढ़ा, का बोकबा ए टूरा मन ला देखत हस? अरे, अरे, महूं ह भुला गे रहेंव, ए टूरा मन ह लाइन मारत हे, तेकर चक्कर में। हे नाग देवता, मोला कभू मत चाब दे, अउ एको दिन चाबे के मन होही ना, त ए टूरा मन में से एको झिन ला चाब देबे। ए टूरी, तुही ला चाबे ना सांप ह, हमन ला काबर चाबही? अरे, अरे, तुमन बाद में लड़हा, मोला चढ़ावन देवा पहिली। हे नाग देवता, मोला अउ मोर सब्बो संगवारी मन ला बने बने रखबे भगवान, कभू मत चाबबे हमन ला। मैं हर साल अइसने दूध लाई चढ़ाए बर आहूं। अरे चला रे, चला रे, देरी होवत हे, तुमन ला दलहा पहाड़ चढ़े बर नइ जाना हे का? अबे दलहा पहाड़ चढ़े बर कइसे नइ जाबो? मैं ह हरेली के दिन ले अगोरत रहेंव, कब नांग पंचमी आही त हमन दलहा पहाड़ चढ़े ल जाबो कहिके। त का का तैयारी करे ल पड़ही डामर भाई दलहा पहाड़ जाए बर? अरे कहीं नइ लगे भिंदोल भाई, बस तें 1000 रुपया धर लेबे, बाकी ला मैं देख लूहूं। ददा, 1000 रुपया? मोर करा तो ओतका अकन नइ हे डामर भाई। वाह रे तोर ऐसी तैसी, बड़ा दलहा पहाड़ जाहूं कहिथस, अउ एको रुपया नइ धरे हस भाई। ठीक हे त बेटा, तें अपन गाड़ी लेके आ, उही म जाबो। अब हमर गाड़ी ह तो पंचर हो गे हे भिंदोल भाई, वो का हे ना, कल मैं अपन गर्लफ्रेंड ला घुमाए बर लेगे रहेंव, त उही कति पंचर हो गे यार। अबे तुमन गाड़ी के टेंशन काबर लेवत हव, मोर स्कूटी में जाबो ना रे। अउ तुमन जानतेच तो हो, स्कूटी मन ह जादा पीथे, त उहू ला थोड़ा थोड़ा पियाए ला पड़ही। वाह रे तोर ऐसी तैसी, एक तो साले ला हमर पिए बर नइ होथे, अउ ऊपर ले तोर स्कूटी ला पियाबो बे। हत रे साले दरुहा, कभू दारू के सिवा कुछ अउ सोचे हस भाई? कभू देखे हस स्कूटी ला दारू पियत? साले मैं पेट्रोल के बात करत हंव, पेट्रोल के। अच्छा, त तें पेट्रोल के बात करत हस, ले ना बे, डलवा दूं तोर स्कूटी में जतना चाहिए ओतना पेट्रोल। वाह बेटा, अभी कहत रहेस पैसा नइ हे कहिके, अब पेट्रोल कति ले डलवाबे बे? अबे, मोर दाई ह केहे रहिसे, जा बेटा, दूध लाई चढ़ा के आबे। तहां ले तें जितना पैसा मांगबे, ओतका कन दूहूं कहिके। कइसे बे भिंदोल, कहां जाए के प्लान बनत हे तुंहर अकेल्ला अकेल्ला? त चुप तो टूरा। अरे डेमचुल भाई, अकेल्ला अकेल्ला नइ जाथन बे, हमन तो तीन झन जाथन। महूं सोचत रहेंव दलहा जाए रहितेंव कहिके, लेकिन मोर संग में जवइया कोनो संगवारी नइ मिलत हे यार। अरे डेमचुल भाई, हमन तो दलहा जाथन रे। तें चल हमर संग में, मस्त दू ठन गाड़ी हो जही, दू दू झन करके जाबो। अरे वाह, तब तो ठीक हे, मैं डामर ला बैठा लूहूं, तें भिंदोल ला बैठा लेबे पंचू भाई। अबे, इही तीर खड़े रहिहा कि जाहा भी, जावा जल्दी गाड़ी लेके आवा। अरे दादा रे डेमचुल भाई, नवा नवा R15। वाह बेटा डामर, R15 ला देखेस त टप ले चढ़ गेस बे। हर हर महादेव। अरे वाह, क्या नजारा है डेमचुल भाई, मजा आ गया यार। अबे ओ टूरा मन ला देख, कहूं जादा पिछवा जही त लफड़ा हो जही साले ला। ओदे ओदे आवत हे साले मन ह, तें थोड़ा धीरे चला। अबे थोड़ा धीरे धीरे चला ना रे, एक साथ जाबे त मजा आथे। अउ कतका दूर बचिस डेमचुल भाई? अबे अभी तो हमन आधा नइ आए हन, तें चुपचाप बैठ अउ नजारा के मजा ले। वो का हे ना डेमचुल भाई, मैं पहली बार जावत हंव दलहा पहाड़, अरे तें कुछु बात के टेंशन मत ले, मैं तो हर साल जात रहिथंव, मोला फुल एक्सपीरियंस हे। त डेमचुल भाई, हमर गाड़ी ह चढ़ दिही रे पहाड़ में? वाह रे तोर ऐसी तैसी, कोन गाड़ी ह पहाड़ में चढ़थे बे? साले सब्बो कोई ला रेंगत चढ़े ल पड़ही, बता दे हंव। अबे डेमचुल, ए लइका मन ला तो तैं अभी डरा डरे हस रे, इखर तो अभी फटत हे साले मन के। तो चुप तो टूरा। अबे अबे डेमचुल, ओदे दिखत हे पहाड़, तेने ह दलहा पहाड़ हे का रे? बेटा, वो दिखत नजदीक हे, लेकिन हवय दूरिहा। अब एतका दूरिहा ले हे, एतका बड़े दिखत हे, त तीर ले कतका बड़े दिखही बे? ददा, एतका बड़ पहाड़ में रेंगत चढ़हूं त मोर गोड़ई हाथ टूट जही रे। हाँ? अबे डामर, तें डर्रा मत, सबो कोई ला पहिली बार में उसनेच लगथे। तब तो ठीक हे डेमचुल भाई, मैं तो चढ़ जहूं, लेकिन वो भिंदो ला कइसे चढ़ही, तेन ला सोच के मोला हंसी आवत हे। तो चुप तो टूरा। अबे डामर, तें अपन ला देख, मोर बारे में झन सोच। अबे अबे डेमचुल, एको ठन सुनसान जगह ला देख के रोक तो रे। हाँ? मोला जोर से सुसु लगत हे साले ला, काय करबे? हाँ हाँ, एदे आघू में रोकत हंव, वो काय ना, थोर थोर महूं लगत हे। देख लेवा बे, एला कहिथे दलहा पहाड़। अबे नजारा तो एक नंबर के हे यार, एकदम हरा भरा, अउ ऊपर में बादल घलो हवय। अबे तें ऊपर तो पहिली चढ़ जा, फिर तोला देखाहूं नजारा काला कहिथे। चला रे, चला रे, जल्दी चला, मोर से तो रहा नहीं जावत हे भाई। बेटा, ऊपर के चढ़त ले ना, बड़े बड़े के हालत खराब हो जाथे। हाँ? अरे रहन दे, रहन दे, तुंहर मन ले सबले पहिली तो महीच चढ़हूं। हाँ? अबे जल्दी चला, नहीं तो अब्बड़ भीड़ हो जाथे, साले ला गोड़ई रखे के जगह नहीं रहे रे भाई। ओ दे देख रे डामर, ओ टीप पुलिंग दिखत ना, उहां तक चढ़ना हे हमन ला। त उतना ऊपर रे? कइसे बेटा डामर, फट गे का? अरे पंचू, ये गाड़ी ला कति पार्किंग करबो बे? हाँ? अबे ओदे, ओदे, एक ठन दुकान दिखत हे ना, तेन तीर चल, उही तीर नरियर उरियर घलो ले लेबो। बोलो नाग देवता की जय। ददा, अउ कतेक दूर बचिस पंचू भाई? ये दे, दे, बस पहुंचने वाला हन, थोड़ा सा अउ चढ़ा, तहां पहुंच जाबो। अब बाबा, ये साले डामर मोर गोड़े ल धर दिस। अबे छोड़ बे, छोड़ बे, नहीं तो दोनों कोई गिरबो साले। साले हो, नानचिन लइका ले एतका बड़ पहाड़ चढ़ाथव, तुमन ला शरम नहीं आय बे? रुका बेटा हो, मोर दई ला बताहूं। वाह बेटा, बड़ा तो कहत रहेस, दलहा पहाड़ जाबो, दलहा पहाड़ जाबो, अब चढ़े के बेरा फटत हे का बे? हाय ददा, थोड़ा अच्छा लगिस रे इहां तक पहुंचे के बाद। आवा, आवा, जल्दी चढ़ा तुहू मन हा। जय भोले बाबा। जय नाग देवता। बोल बम, बोल बम, बोल बम। अरे, गोड़ई हाथ टूट गे ददा। चघ रे, चघ रे डामर, चघ रे, चघ रे। आ गेन का पंचू भाई, चढ़ गेन का रे एकदम टीप म? हाँ रे, एकदम टीप म चढ़ गेन रे, अतना खुशी रे। तो चुप तो टूरा। हाय रे ददा, पहिली बार चढ़े हंव दलहा पहाड़ भाई, अतना खुशी, अतना खुशी रे। मोरो दिल खुश हो गे भाई, मजा आ गे यार। कइसे भाई डामर, सपना पूरा हो गे हमर रे दलहा पहाड़ चढ़े के। चुप बे साले हो। हाँ? ओती ल देखा ऊपर कती ला। ददा, अउ ऊपर चढ़ना हे का रे अभी? अब बाबा, एक तो पहिली से पूरा पसीना पसीना हो गे हंव, अउ अभी अउ चढ़ना हे। लगथे आज तो मोर जीव निकल जही रे। ए नाग देवता, मोला शक्ति दे, मैं पहाड़ ला पूरा चढ़ सकंव। अबे, अबे, मोरो बर तो रुका रे साले हो, अकेला अकेला भागत हो। संगवारी हो, दलहा पहाड़ जिला जांजगीर चांपा अकलतरा से 8 किलोमीटर की दूरी म स्थित हे। त संगवारी हो, जइसे कि तुमन देख सकत हव, हमन आ गे हन दलहा पहाड़ के टीप पुलिंग ऊपर में। तो चुप तो टूरा। अउ जइसे कि तुमन देख सकत हव संगवारी हो, धीरे धीरे इहां के भीड़ बढ़ते जावत हे। हाय ददा, इही बुढ़ापा में महूं ह चढ़ गेंव रे दलहा पहाड़। ए वो डोकरी दाई, तें ए तीर आ ना वो, ए तीर एक नंबर के हवा चलत हे ठंडा ठंडा। हाँ? हव बेटा, मैं उही तीर आवत हंव रे। हव बेटा, एक नंबर के ठंडा ठंडा हवा आवत हे रे, अउ ए तीर के नजारा घलो ह एक नंबर के हे। त संगवारी हो, आज हरे नांग पंचमी के दिन। हमर छत्तीसगढ़ म ये मान्यता हे कि आज के दिन दलहा पहाड़ चढ़े म श्रद्धालु मन के सबो मनोकामना पूरी होथे। संगवारी हो, चला एक आध झन श्रद्धालु मन से गोठ बात किया जाए। ए वो डोकरी दाई, एती आ तो वो एक कन। अरे का होगे रे बेटा, काबर बलाए हस रे? अब वो डोकरी दाई, तें अतेक बुढ़ापा में कइसे चढ़ गेस वो अतका बड़ पहाड़ ला? सबो भगवान भोलेनाथ के आशीर्वाद हे बेटा, ओह ताकत दिस हे त चढ़ गेन हमन अतेक बड़ पहाड़ ला। त तोरो कुछु मनोकामना हे वो कि अइसने चढ़े हस? हाँ। अरे बेटा, मैं जब नानकुन रहे हंव ना, त मोरो सपना रहिस हे, एक दिन दलहा पहाड़ चढ़तेंव कहिके। उही सपना आज भगवान भोलेनाथ के कृपा से पूरा होइस हे बेटा। त संगवारी हो, देख सकत हव, हमर दाई के बचपन के सपना आज पूरा होइस हे। त जा दाई, मस्त एंजॉय कर वो अउ ये नजारा के मस्त मजा ले। हाँ बेटा, धन्यवाद रे, भगवान भोलेनाथ तोरो मनोकामना पूरी करे। ये दाई वो, मोर गोड़ई हाथ टूट गे दादा। कइसे बे पंचू, अभी अउ चढ़ना हे कि पहुंच गेन ऊपर में? अबे पहुंच गेन रे, पहुंच गेन, अब नी लगे ऊपर चढ़े। ये देख का नजारा हे तेला, साले ला मस्त ठंडा ठंडा हवा आवत हे बे, एती आ तो तें ह। वाह रे साले, एती चढ़ाई में हालत खराब हो गे भाई, मोला एक गिलास पानी पिला दे रे। अबे, अबे, ओ दे पानी पाउच अउ कुरकुरे बेचावत हे, रुक मैं तुम्हर बर लेके आवत हूँ। हे, हे, जय भोलेनाथ। वाह, क्या नजारा है भाई, एकदम ठंडा ठंडा हवा रे। अबे, अबे पंचू, ओ दे के गांव दिखत हे तेन ह हमरे गांव हरे का रे? हाँ? हत रे साले भोकवा, हमर गांव तो यहाँ देती हवय बे, तें कति ल देखत हस? अरे भिंडोल भैया, तुहू मन आए हो का रे? अबे डामर, यहाँ देख तो बे, ये चिंगरी अउ चिंगरी के दाई मन घलो आहे। अरे डेमचू, ला भाई, पानी पाउच कहाँ है यार? अबे कहाँ के पानी पाउच? ये दुकानदार मन के ऐसी की तैसी। साले मन सुक्खा लूटत हे रे, वहाँ 1 रुपया के पानी पाउच ला 5 रुपया में अउ 5 रुपया के कुरकुरे ला 10 रुपया में बेचत हे बे। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, इहाँ दुकान लगइया मन के कतेक फायदा हे। अब तो मोरो मन होवत हे, ये वीडियो वीडियो छोड़ के इही तीर दुकान लगाते हैं। त जय जोहार, राम राम संगवारी हो, हमर चैनल के तरफ से आप सब मन ला नाग पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं। अउ मैं जानत हव, हमर वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगिस हे, त हमर वीडियो ला लाइक कर दिहा अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ना, त चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल पर सेट जरूर कर दिहा संगवारी हो।